बहे पुरवैया झकोरा मारेला, बहे पुरवैया झकोरा मारेला। ए जी मोर बलमुआ दुआरे सुतेला। ए जी मोर बलमुआ दुआरे सुतेला। हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। मैं हूँ सिंगर सुमलता चौहान। हमारे YouTube चैनल में आप सभी का स्वागत है। आज मैं आप लोगों को एक बहुत ही सुंदर लोकगीत सुनाऊंगी, जिसमें एक बेटी अपने ससुराल से अपने मायके लौट के आती है तो अपने सहेलियों से अपने भाव को कैसे कहती है, इस गाने के माध्यम से आप सभी को सुनने को मिलेगा। आप लोग गाने को पूरा सुनिएगा और अच्छा लगे तो लाइक, कमेंट और शेयर ज़रूर करिएगा। और हमारे चैनल पे नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करके घंटी को जरूर बजाइएगा। धन्यवाद। बहे पुरवैया झकोरा मारेला, बहे पुरवैया झकोरा मारेला। ए जी मोर बलमुआ दुआरे सुतेला। ए जी मोर बलमुआ दुआरे सुतेला। बहे पुरवैया झकोरा मारेला, बहे पुरवैया झकोरा मारेला। ए जी मोर बलमुआ दुआरे सुतेला। ए जी मोर बलमुआ दुआरे सुतेला। सासू जी के बोली हमके ऐसे लागेला, सासू जी के बोली हमके ऐसे लागेला, जैसे बिजली के तार करंट मारेला। जैसे बिजली के तार करंट मारेला। बहे पुरवैया झकोरा मारेला, बहे पुरवैया झकोरा मारेला। ए जी मोर बलमुआ दुआरे सुतेला। ए जी मोर बलमुआ दुआरे सुतेला। जेठनी जी के बोली हमके ऐसे लागेला, जेठनी जी के बोली हमके ऐसे लागेला, जैसे मिर्ची करेला तीत लागेला। जैसे मिर्ची करेला तीत लागेला। बहे पुरवैया झकोरा मारेला, बहे पुरवैया झकोरा मारेला। ए जी मोर बलमुआ दुआरे सुतेला। ए जी मोर बलमुआ दुआरे सुतेला। ननद जी के बोली हमके ऐसे लागेला, ननद जी के बोली हमके ऐसे लागेला, जैसे निमिया के तेल गंध मारेला। जैसे निमिया के तेल गंध मारेला। बहे पुरवैया झकोरा मारेला, बहे पुरवैया झकोरा मारेला। ए जी मोर बलमुआ दुआरे सुतेला। ए जी मोर बलमुआ दुआरे सुतेला।